हमरा विश्वास नहीं है का ना विश्वास बा हो, लेकिन पूछ लेता नहीं खतरा कि तार कोनो यार बा चाहे बॉयफ्रेंड स्कूल में संगे पढ़ले के आ रूम में रहो तब वो बता दो, हम 5 टका तैयार नहीं खे तो कोनो बातें नहीं के, बाकी बता दो ठीक बा। ऐसा बात नहीं है, हम जाई जई है रुको सोचनी है फ्रिज में बंद भइला से आ पहाड़ पर गिरला से पहले पूछ ली कि हमारा संगे ना हो ऐसा। हम ऐसा ना कर सकें। हाँ सबके तो इहे कहेला, बाकी सदिया होला तो राजिए के बा। हाँ तो सदिया के बाद जौन होला ड्रामो में बंद हो जाला लोग फ्रिज में पैक, तो हमारा इन नहीं करे के। हम जाई रुको चल जाइए एक बेर गले लग जाए ना ना शादी के बाद यही खाते बोले नहीं का कोनो हमें जा तारू ठीक बा, बाकी दिल कहते एगो शायरी सुना दी सुनाई कि शादी हमनी के सेट हो गई दूसरा का पसंद मत करिए, कि शादी हमनी के सेट हो गई दूसरा का पसंद मत करिए, आ शादी के बाद हमरा के सूटकेस में काट के बंद मत करिए। ना जी ऐसा मत कहना तो अभी हम लोग लगे